सब्सक्राइब कयो असांजे यूट्यूब चैनल के बेल आइकन के दबायो ताकि मिली सके अगली वीडियो मालूम। शाह अब्दुल लतीफ़ पिटाई शख्सियत आम ज़िंदगी ऐं शाइरी बाबति थोरी मालूमात ॾींदासीं। शाह अब्दुल लतीफ़ पिटाई 1102 हिजरी खां वठी 1165 हिजरी ताईं मालूमात ॾींदासीं। अब्दुल लतीफ़ पिटाई जो वालिद शाह हबीबुल्लाह हो ऐं ॾाॾो अब्दुल कुदूस ऐं परॾारो जमाल शाह ऐं तरॾारो शाह अब्दुल करीम हो। जनम हंधि हाला हवेली वॾनि जो तालिक़ हरात सां हो। शाह अब्दुल लतीफ़ पिटाई रहमतुल्लाह अलैह नंढड़ो हुयो त संदि वालिदा हाला मां लॾे कोठड़ीअ विया। कोट वाहीअ में शाह अब्दुल लतीफ़ खे आखून नूर मोहम्मद भट्टीअ दरसगाह में दाख़िला वरिती। शाह अब्दुल लतीफ़ पिटाई रहमतुल्लाह अलैह सिंधीअ ॿोलीअ खणण लाइ अरबी फारसी हिंदी ऐं सराइकी ॿोली जो आलिम ऐं फाज़िल हुयो। शाह अब्दुल लतीफ़ हमेशह पढ़ण सां गॾु ही किताब रखंदो हुयो, क़ुरान शरीफ़, मसनवी, मौलाना रूम, शाह करीम बुलडिया वार जो कलाम। सैयद अली शेरखान 88वीं शाह लतीफ़ खे तोहफ़तुल किराम किताब में उम्मी सॾियो आहे। तोहफ़तुल किराम लतीफ़ सरकार जी वफ़ात खां 16 सालनि खां पोइ 1768 ईस्वी में लिखियो वियो। शाह लतीफ़ खे कोठड़ीअ में सईदा बेबी धीअ मर्ज़ा बेग अरगोन मुग़ल नवाब सां इश्क लॻो ऐं बाद में हुन सां शादी बि थियसि। शाह लतीफ़ खे जॾहिं मजाज़ी इश्क लॻो त उन वक़्तु संदसि 20 साल उमिरि हुई। शाह लतीफ़ मर्ज़ा बेग जी नियाणीअ जी आङुर खे झले दुआ घुरी जंहिंजी आङुर सैयद जे हथ में तंहिंखे लहर न की लोॾो। शाह लतीफ़ सभ खां अवल गंजे टकर जो सफ़र कयो हो। शाह लतीफ़ सामिन जोगने काफ़िलनि सां गॾु 1740 हिजरी में अंगला जो सफ़र कयो। शाह लतीफ़ सामिन जोगने काफ़िलनि सां गॾु 3 साल सफ़र कयो। शाह लतीफ़ जा मुरीद बीबी सईदा बेगम खे ताजुल मुख़्तारात साथियुनि जो छट सॾींदा आहिनि। शाह अब्दुल लतीफ़ पिटाई बाबति वधीक मालूमात लाइ असांजो वीडियो लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे दॿायो।